जेन ह काल रूप म आथे। दाई हो, काबर लंका रहिस ओहा राक्षस मन ज्यादा दिखाई रहिस। वहाँ धर्म नाम के कोई चीज नहीं रहिस हे, वहाँ प्रेम नाम के कोई चीज नहीं रहिस हे। एक दूसरा के पीड़ा नहीं समझत रहिस दाई हो। काबर? वहाँ पूरा राक्षस से भरे हुए रहिस, न दया धर्म नहीं हमारे ककरो बर। कुछ भी गलती करिस, पाने वाला मारो, उसे बस चलते। ये काकर वसूल हे? रावण के वसूल हे अउ भगवान राम के वसूल का हरे? सबले प्रेरणा देना, सब संग मिलजुल कर रहना, ये राम भगवान के उद्देश्य भैया। अउ रावण के का हरे, कोनो भी कहीं गलती करत हे त वो सीधा मार दो, उसे भी बोला जाए, है नहीं? जब रावण ला कोनो चीज पसंद हे भैया, जे रावण हे ना, सामने वाला मनुष्य के मृत्यु कर देथे। अउ भगवान राम हे दयालु, जेन ह कतको बड़ गलती कर रहे भैया, भगवान राम के चरण में जाके गिर जाही ना, ओला क्षमा कर दिए। तो आज बता दे कि काल स्वरूप जेन सोना के लंका रहिस तेन ह बहुत काल से भरे रहे भैया। काबर वहाँ अगर तेहा सीधा साधा असन जातिस, चंदन बंदन लगा के जातिस तो वहाँ मार डरतिस। एकर सेती जे हनुमान जी हे तेन ह बंदर के रूप में धर के वो लंका में घुसे रहिस। वाह भैया, राक्षस राक्षस रहा भैया, है नहीं? तो बात है, इन दुष्टों के समूह में अगर जो जाएगा वही उसका मृत्यु हो जाएगा। भैया, अब सोचो, आपे मन अगर कोनो बड़े आगू मा संकट दिखत हे, वो मा जाहू, तो आप ला तो हानि होही छे, लाभ तो होबे नहीं करे। तो इसलिए वही प्रकार बताथे कि काल लोग हे, यानी कि काल स्वरूप, जैसे आप काम करबे, जैसे आप मन काम करो, अगर बुरा काम करो तो बुरा फल पाहू, सही काम करो तो अच्छा फल पाहू। एक प्रकार ले समझाए गए कि ये काल बहुत बड़े संकट के समान हरे भैया, है नहीं? ये काल लोक मा कोनो भी जाना पसंद नहीं करे, सब कहाँ जाना पसंद करथे? स्वर्ग। काल स्वरूप इन दुष्टों के समूह वन में भ्रमण करने वाले हैं। अग्नि है गुणों के धर्म और ज्ञान दान है, एवं शिव जी और ब्रह्म जी भी जिनके सेवा करते हैं, उनसे वह कैसा है? भैया, वो तो बताथे, जे रावण हे तेन ह राम के सेना मन ला का कहाथे? काल कहाथे, है नहीं? राम के सेना मन ला काल कहाथे, का कहाथे? जेन दुष्ट हे, वो दुष्ट महाबानर सेना मन हा वो जंगल मा समूही रूपी एक समूह बना के वो जंगल मा घूमत हे, अइसे भी बोलिस। एती बर भैया, माता पार्वती भगवान शिव ब्रह्म जी के जेन सेवा हे, यानी कि ब्रह्म जी हे तेन ह भगवान राम के भी भजन ला गुणगान ला गाथे। कोन? कोन? शिव जी हे तेन ह। तो भैया हो, ए जेन रावण बोलत हे, तेला कोन देखत हे ऊपर में बैठ के? भगवान शिव और ब्रह्म जी हे तेन ह। भगवान शंकर जी ने तो समझाथे कई बार कि हे रावण, जाके तो ओकर चरण में गिर जाते हैं, स्वर्ग प्राप्त हो जाही, इसीलिए बोलिस। जाके ते हा ओकर चरण में गिर जाते तो स्वर्ग प्राप्त हो जाही, ओकर से युद्ध करके तो स्वयं तोर मृत्यु तो निश्चित हे रावण, अइसे कहिके बोलिस। अब बोले, जब रावण ने कहाँ मानने वाला, हंसिस और बोलिस, मैं किसी से डरने वाला नहीं, इसी के। तो अब सुंदर भजन के बाद सुनथन, बोल लखन रामचंद्र की। अद्वितीय वचन के खातिर 14 बछर कटाएगा, 14 बछर कटाए हो रामा, 14 बछर कटाएगा। 14 बछर कटाए हो रामा, 14 बछर कटाए गा। भवसागर ले पार हो जाबे, भवसागर ले पार हो जाबे, ले ले नाव। ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम। सबके दिए वचन के खातिर 14 बछर कटाए गा, 14 बछर कटाए हो रामा, 14 बछर कटाए गा। माता सीता ला मुक्ति कराए बर रावण तहीं संघारे राम, रावण तहीं संघारे हो रामा, रावण तहीं संघारे राम। भवसागर ले पार हो जाबे, भवसागर ले पार हो जाबे, ले ले नाव। ए मोरे, ए मोरे, ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम, ए मोरे राजा राम।